आज राजा जी के पुरे में बिहान होखे। हे भगवान आज बिहान हो खोई मत। आज राते रहे तो आज राते रहे और एक हलचल और चीज सब गुड्डू लौंडा ई कोनो गीत गौ नहीं ना हो चाचा जी, ई कोनो गीत गौ नहीं ना हो। जब ले हम गन तले एगो लोग ना होटल ई जब ले गले तले सारा लोग के हटा देल। अरे ये गीत गौ नहीं गावत रे खाली आला बा गुड्डू हलचल प्रमोशन हो बोलना चला जान जाई जे एगो लड़की के शादी हां नए नए भइल बाटे। लड़का से ना भैंसा से मने लड़की के शादी लड़का से ना होता काठी से हुई। अरे कोई दुआ हुई अरे हमार भय रहे केकरा से एगो खौरा पीली से के कर ब्याह जी के हां वहां के अच्छा वो पीली मगो तो दिन सब बाढ़ हो गल। लेकिन हमें एगो देखे के मिलल है का बुझात लकी छोड़ी ना सुनाइल हमें फीलिंग जागा करा रह दिया सुनो के ना छोड़ी आगे जान जाई जे एगो लड़की के शादी हां एगो लड़कवा से भइल बाटे। हां हेने आओ अब ये ना आओ लगे शॉट आइए इधर आइए क्या नाम है आपका? आइए ना। शॉट बताइए ना आपका नाम क्या है? लड़की ए ओ हमरा से डांस करत रही आ इनकर नाम ना पूछाइले जे नाम का होई कर का नाम पड़ी लड़की ए वो के कहता के छका हम और से बताई का ना हो सुरेश सुरेश रौरा चुप रहिन करे से पूछे दी का नाम हो? पीयूष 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 कितना सुंदर नाम बा पीयूष पीयू हो नचनिया के नाम बा सुरेश समनु इनकर भाई है हेलो के वो नचनिया के नाम बा का नाम हो? खरबूसिया खरबूसिया जाके पूछ के आई अरे उनका पूछे जाई कहो हालांकि हमरा सुने में कहीं गलत हो गइल हो हां तार मूलचन नाम हो तो तनी अपना मुंह से खोल के बता दा का नाम होते मूलचंद ए मुझरा ढील चोन का नाम हो? आयशा आयशा अरे आदमी के मिलता बता हां आइसन होने के आयशा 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 आइसा रेड्डी जी बड़ी लाइन दे थक बुतू आयसर डीजी हां तार इंजन एगो बढ़िया लड़की के शादी एगो लड़कवा से भइल बा। नाम इंजन पहिल के रात के बात होते लड़कियां भगवान से घोरावतिया कि हे भगवान बड़े दिन फोन पर बात करत करत आज राजा जी से बात भइल बा। अरे बाप रे कितना बाप दिन के बाद सीधे आई बानी। मुलाकात भइल बा। हे भगवान बाबू रौरा से उतना नहीं हो रहा बाटे बाटे कि आज सुबह हो खोई मत दी। ना आज राते रहे दी। आज अतवार मत हो के दिसो निचरे रहे दी हालांकि जकर जकर नया नया बियाह भइल होथे ओकरा लायक ठीक बा। अथवा अतवार मत हो जाए गोरही अच्छा प्रिंस भैया के प्रिंस भैया के देखो तो तार दीवाना ने बनी मनीष भैया आज खातिर प्रिंस भैया के मान लिया लड़कियां कहतिया का किया जहां और पहिला मिलनवा तकदू होई मिलल सजनी के सजनवा तो हमा हो अंगे अंग गुलाब नियन खिलल बा बदनवा तनी देर खातिर मान लख होवे भगवान होने भगवान है चाहे उदे पलई बनी कि सुनी सुनी भगवान ए मुरारी जी जन बिहान हो तो यह बेरा जी के कोरवे हमरा से दूर ही रहो अरे सयन हो खेदी ठंडा में ठंडा ना लड़कियां कहतिया का किया जहां पहिला मिलन मिलन सजनी के
आइल बड़ा भसान में मने ई भसान हटे लड़की को हर करतरी भगवान से कहे बे राजा जी के करवे में बिहान भगवान से जब गोहरावत तो हम है घूम के गोहराला और अतिया को हतिया कैसे अरे जा जा प्रिंस भैया लगे जा जा तू प्रिंस भैया लगे जा हां जा पीयूष तू प्रिंस भाई लगे जा आज दर्शन मांगिए लो कोला दर्शन और अतिया को हतिया हां राजा जी का हे भगवान राजा जी का उठावस उठ जब साथी राजा जी का उठावस उठ जब साथी राजा जी का उठावस राजा जी का उठावस और अतिया को हतिया भगवान से गोहरावतिया ए राजा जी आज बिहान मत होके दे आज रात रहे दे आज कितना दिन के बाद वो दिन आइल बा कौन दिन जौन दिन के हम इंतजार करत रहनी ए भैया चुप जाइयो अरे भुकुर भुकुर बारी हमारा छोटू भैया दिलवा के बोली बड़ी बड़ी पुरस्कार हमरा अमलेश भाई के तरफ से बिहार पुलिस भूमि माफिया कमलेश भैया की तरफ से लाखों लाखों आशीर्वाद मिलल भू माफिया लाखों लाखों आशीर्वाद मिलल चरण में बार बार लागत हड्डी कम न रहे जी एक हल्ला दे दी हम बार बार बोल दे बतिया एक परी और अतिया को हतिया कैसे कि भुकुर भुकुर बारी हमारा दिलवा के बोली हतिया का कि आज
रोरा जन कहत नहीं तो समझत नहीं, लेकिन ई आइल बड़ी ओही खती। हमार कमे अलग बा, इनकर कमे अलग बटे। कि आज भला भकतरिया रे देहान हो तय हबे राजा जी के परवे में बिहान हो आज राजा जी के परवे में बिहान हो मास्टर जी ये नो कलाकारी है। लास्ट में औरतिया को होती है सियाफल रामचंद्र की जय। दे दी औरतिया को होती है का कि आज समझत नहीं, लेकिन ई आइल बड़ी ओही खती। हमार कमे अलग बा, इनकर कमे अलग बटे। कि आज भला भकतरिया रे देहान हो तय हबे राजा जी के परवे में बिहान हो आज राजा जी के परवे में बिहान हो मास्टर जी ये नो कलाकारी है। लास्ट में औरतिया को होती है सियाफल रामचंद्र की जय। दे दी